बोलो अजमल घर अवतार की। जय हो। पहला नमो सतगुरुदेव को और दूजा नमो गणेश, तीजी नमो माता शारदा, मारे हृदय करो प्रवेश। तो प्रेमी सज्जनों, आ एक छोटी सी वार्ता है केसिये और मुकनी री। एक समय बाबा रामदेव जी महाराज और ब्रह्मदेव जी दो ही जणा बरे भाकर रे माथे गया घूमता घूमता घोड़ो ले और जोरदार हवा देखी ठंडी आवती। ब्रह्मदेव जी रामदेव जी महाराज ने के, हे बाबा, अठे जेकर आपरो एक चौंतरो छुड़ाई दां तो? के सेवा कुण करी? के पास में मेघवाळां रा छोरा टोगड़िया चरावता, जिण मांने एक केसोदास मेघवाळ। कियो रे भाई अठी आओ। के कांई करणो? के अठे सेवा करणी बाबे री। के घणी करां, वे ही मजूरी? अरे मजूरी के छिटकां घणी आई, चिंता ही मत करो, खूब जीमजो। अब केसोदास टोगड़िया चराणा छोड़ दिया और बाबा री सेवा करणी शुरू करी है। तो किण प्रकार सूं आ छोटी सी वार्ता है, आप सभी सुणो। ओ साधु भाई पिछम धरा रा गुण गाया। साचा वचन संतां कंठे कर लीजो, साचा वचन संतां कंठे कर लीजो, मगर में थाने तपाया वो साधु भाई पिछम धरा रा गुण गाया। अरे भाई बिरमदेव, ओ कंवर रामदेव, भाई ओ बिरमदेव, कंवर रामदेव, कर जुगती बतळाया। जाग्या चौक थापना थरपी, जाग्या चौक थापना थरपी, दे सेवा धन बताया वो साधु भाई, पिछम धरा का गुण गाया। अरे साचा वचन संतों कंठे कर लीजो, साचा वचन संतों कंठे कर लीजो, मगर ने थाने तपाया ओ साधु भाई, पिछम धरा रा गुण गाया। लाल पोस मुकना ने बुलाया, लाल पोस मुकना ने बुलाया, झाड़ू झटके दिलाया। ए लाली पोस मुकना ने बुलाया भाई, झाड़ू झटके दिलाया। आंधा तणो रामो हेलो सामळियो, आंधा रे तणो रामो हेलो सामळियो, नैणा सूं आप सुजाया ओ साधु भाई, पिछम धरा रा गुण गाया। साचा वचन संतां कंठे कर लीजो, साचा वचन संतां कंठे कर लीजो। मगरा में थान तपाया ओ साधु भाई, पीतमधरां रा गुण गाया। बोलो अजमल घर अवतार की। तो केवे साधु भाई पीचमधरां रा गुण गाया, अरे साचा वचन संतां कंठे कर लीजो तो मगरे में ध्यान थपाया। भाई बीरमदे कंवर रामदे कर जुगत बतलाया, जाग्या चौक थापना थरपी तो दे सेवा धन बचाया। अरे साधु भाई पीचमधरां रा गुण गाया। अब मुकुंद जी खूब सेवा करे है और बठे खूब जातरू आवे है। तो मुकुंद जी जातरू ने कहे, भाई, ओ थे आपां रे इतो मेळो आयो कठूं है? के मेळो मुकुंद जी कोई होता के जातरा हरिजन और केसो मेघवाळ। अब केसो दास रे मुकुंद जी धर्मेलो भाई करियोड़ो। तो केसो मेघवाळ मुकुंद जी ने बुलवावे, लेकिन आंधा मुकुंद जी। अठी उठी झाड़ू टंटोळ वास्ते के भाई झाड़ू कठे देखूं तो सरी, झाड़ू वास्ते हाथ घाले के लागे माथा में बछेड़ो के आंख्यां खुल जा। बोलो रामदेव जी महाराज की जय। अब मुकुंद जी हरिजन री आंख्यां खुले है, मुकुंद जी झाड़ू ले परा और भाकर माथे चढ़े। केसो मन में विचार करियो रे मुकनो तो आंधो लेकिन भाग्योड़ो कीकर आवे, कांई बात है। आ परो और केसा रे पगे पड़े के भाई आचो तू थान थरपियो, म्हारी आंख्यां खुलगी। तो केवे लाल पोस मुकना ने बुलाया, झाड़ू झटके झिलाया। अरे आंधो तणो रामो हेलो सांभळियो तो नैणा सूं आप सुझाया। अरे साधु भाई पिचमधरां रा गुण गाया, साचा वचन संतां कंठे कर लीजो तो मगरे में थान थपाया। अठीनू मेर जाति रा कोई इण गांव रे मांय रहता, त्यांरे पावणा आयोड़ा। रात रा कहिए के पाल्टियां अल्टियां मेफलां घणी करी दुनिया भरी, और किणी तरीके सूं वे पावणा खत्म होईगा। पावणा खत्म हो गया तो मन में विचार करियो सभी जणा, क्योंकि यारी समाज ज्यादा ही। क्यों रे केसो आपां रे थान थरपियो है और काले परसूं मुकने री आंख्यां खोल दी। चालो बठे पावणा ने ले चालां बठे थान माथे, या तो पावणा ने जीवता कर देई, नहीं तो केसिया ने र मुकनिया ने र पावणा ने तीनां ने भेळा ही बाळां। अबे पावणा ने ले मरियोड़ा ने और बठे आवे है मेर जाति रा सभी और आर केवे भाई केसा? के हाँ। के हाँ के नी, घणा दिन होया तने आंख्यां खोलता ने, म्हारे पावणा खत्म हो गया, यां जीवता कर। अब मांय जा परो मिंदर में के, हे बापजी, इतना दिन तो आंधा र प्रसाद र छिटका रे आवती, हमें मुर्दा आवणा हरू हो जाए। तो कांई बात बण जावे है। अरे आडा पळसा में बाबो नेजा रोप्या, आडा पळसा में नेजा रोप्या, अनहद निशान गुराया। आडा पळसा में नेजा रोप्या, अनहद निशान गुराया। मेर मेवासी अरे पाये लाग्या, मेर मेवासी अरे पाये लागा, मुर्दे ने आप जिवाया ओ साधु भाई, पिचमधरां रा गुण गाया। हे। अरे साचा वचन संतां कंठे कर लीजो, साचा वचन संतां कंठे कर लीजो, मगर में थान थपाया ओ साधु भाई, पिचमधरां रा गुण गाया। खबर पड़ी जद गांव रा ठाकरी, खबर पड़ी जद गांव रा ठाकर, अरे मुकने ने जाचण आया। काठ घोड़ी ने हुक्म लगायो, काठ घोड़ी ने हुक्म लगायो, अरे जीवती कर दे भाया रे साधु भाई, पिचमधरां रा गुण गाया। साचा वचन संतां कंठे कर लीजो, साचा वचन संतां कंठे कर लीजो। मगर मैं थाने तपाया हूँ साधु भाई, पिछम धरा रा गुण गाया। बोलो रामदेव जी महाराज की। कहवे है, आडा फलसा में नेजा रोपिया, अनहद निशान घुराया। मेर मेवासी पाए लागा तो मुर्दे ने आप जिवाया। अरे साधु भाई, पिचम धरा रा गुण गाया। अब केसियो और मुकनियो दो जणा मिंदर रे माय बैठ गया है और बारे भीड़ के भाई मुर्दे ने जीवतो कर। करे कह रिया केसिया, अरे मुकनिया फुर्ती कर बारे आव। घणा दिन होया दोनां ने चिटका खावता ने। केसियो तो मुकनिया मी भाळे और मुकनियो केसिया मी भाळे, दोई जणा छोटी सी एक बारी नाटणा हरू आया। आगे केसियो और लारे मुकनियो। रामदेव जी महाराज री भविष्यवाणी आकाशवाणी हुई के रे भाई भागो कटे हो? के बापजी चिटका आवती पहली पछे आंधा ने हुजाया और हमें मुर्दा आवणा हरू होई गया, हमें कहणू जीवता वे। के एक काम कर। के काई? के मारी भभूति लेर वीने लगाई दे थोड़ी। के महाराज भभूति लगावणू, राख लगावणू, मुर्दा जीवता हो जाए, जरा मसाणा में जार बैठ जाऊं, खूब मुर्दा आवे बटे। के यूं नहीं, होई जोई खाली। अब केसोदास बाबा री आकाशवाणी सुण और बा आसका ले और वीने लगावे है मुर्दे रे और वो जीवतो हो जावे। बोलो रामदेव जी महाराज की। ओ भी बर रे मायने परचो देवे है। तो कहवे है, खबर पड़ी जद बर गांव में ठाकर जाचण आया। अब केसिया मुकनिया री पूरे गांव रे माय जय जयकार सुणी। ठाकर साहब अमलदार मन में विचार करियो, आज सुबह सुबह कहनी जय जयकार हुवे। कामदार ने कियो रे केसियो थान थरपियो, जको मुकनिया री आंख्यां खोल दी और काले मेर जाति रे मायने कोई आपणे पावणो मर गयो जको वीने जीवतो कर दियो। ठाकर के मोरत ने बैठा रा आपणे केसिया मुकनिया मुर्दा जीवता करे, फुर्ती करो कटे गी घोड़ी। तो कहवे है, ऊपर घोड़ी माथे चढ़े, ग्याबण घोड़ी माथे। और कई केसिया रे विने बाबा रामदेव जी रे थान माथे आवे रे कई बात बणे। खबर पड़ी जद बर गांव में ठाकर जाचण आया, काट घोड़ी ने हुक्म लगायो तू जीवती कर दे भाया। ठाकर साहब आर कियो केसिया? के हुक्म बापजी। ओ आयो मुकनियो लारे लारे। घणा दिन होया तने आंधा री आंख्यां खोलता ने, मुर्दा जीवावता ने, चिटका खावता ने, बता मारी ने घोड़ी रे पेट रे माय नर है या मादी? कियो महाराज, यूं मने कई ठा इने पेट रे मायने घोड़ी है, घोड़ो है। अब आगे तो केसियो और लारे मुकनियो, बड़े भागे रामदेव जी महाराज। फिर आकाशवाणी करे, भागो मती, जार कह दे के मादा है, सफेद और भूरा कान। जा परोर केसियो के इण प्रकार हूँ बापजी बच्चो पेट रे माय। इतो केवता ही ठाकर साहब तो घोड़ी रे माथे तलवार चलाई, दो टुकड़ा कर दिया, मायने सेम सफेद घोड़ी और भूरा कान। ठाकर साहब कियो, कियो रे भाई, मैं घोड़ियां तो घणी काटी लेकिन आपणे पाछी जीवती मारू नी वे। केसिया, अब इने घोड़ी ने पाछी जीवती कर दे। आ मुकनियो केसिया रे आगे रे, केसियो मुकनिया रे आगे रे के केड़ी आपणे आपद गले रे मायने आई गई है। तो जिन टाइम रे माय दो जणा भागे है, तो कई बात बण जावे है। अरे केसो अर्ज करी बाबा ने, केसो अर्ज करी बाबा ने, हे जाणो थारी माया। अरे केसो अर्ज ओ करी बाबा ने, थे जाणो थारी माया। धर केसारो, अरे रूप रामदेव जी, धर केसारो, अरे रूप रामदेव जी, पल में परचा दिराया ओ साधु भाई, पिचम धरा रा गुण गाया। अरे धड़ने मातो जोड़ घोड़ी रो, धड़ने मातो जोड़ घोड़ी रो, कांकरिया चलाया। हिण हिण कर अरे घोड़ी जीवती होगी, हिण हिण कर घोड़ी जीवती होगी। अरे सगळा अचरज लाया हो साधु भाई, पिचमधरा रा गुण गाया। अरे साचा वचन संतां कंठे कर लीजो, साचा वचन संतां कंठे कर लीजो, मगर मैं थाने तपाया हो साधु भाई, पिचमधरा रा गुण गाया। बोलो अजमल घर अवतार की। तो केवे भाई, केसो अरज करी बाबा ने, अरे थे जाणो थारी माया। ए बाबा, करी तो केवे के नर एक मादा एक करी तो दो जीवायतियां घोड़ियां आवे के इने पेट में कोई घोड़ी है, घोड़ो है, ओ पूछे करी मुर्दा आवे, करी आंधा आवे। हमें ए कोई थान भी मारू तो कोई सेवा आज होवे कोई, थे तो दीखो तो कोनी, खाली आवाज आवे माने। तो रामदेव जी महाराज केसा ने मुकनिया ने कहे, यूं करो, थे घरे जाओ, टाबरां हूं मिलियो। तो भगवान रामदेव जी कांई करे, केसो अरज करी बाबा ने, थे जाणो थारी माया। धर केसा रो रूप रामदेव जी और पल में परचा दिराया। केड़ा आर कहने लाग्या, ठाकर साहब, के हाँ, के जोड़ो घोड़ी ने। अब धड़ माथो जोड़े है, लेकिन ठाकर साहब की बेटी आवाज कुछ ऊपरी आवे, क्योंकि भगवान स्वयं रामदेव जी हा। ठाकर साहब भी घबराया। धड़ ने माथो जोड़ घोड़ी रो, अरे कांकरिया चलाया, छोटा छोटा कांकरा माथे मारना हरू करिया। धड़ माथो जोड़ घोड़ी रो कांकरिया चलाया, हिण हिण कर घोड़ी जीवत होगी और सगळा अचरज आया। जिण टेम रे मां घोड़ी हिण हिणाट कर आकाशां घूमण लागी। जब रामदेव जी महाराज री जय जयकार होण लागी, केसे मेघवाळ री जय जयकार होणे लागी, मुकने हरिजन री जय जयकार होणे लागी। और ठाकर सा कह्यो कि ने घोड़ी माथे चढ़ केसा, जितनी दूर तू दौड़ सके जितनी दूर दौड़। तो जिण टेम एड़ो बतावे है, केसो माथे बैठियो है और बिने घोड़ी रे माथे चारूं मेर फिरे, जितनी दूर रे माथे घोड़ी फिरी, बितो परगोटो आज भी रामदेव जी रो बिन भाकर माथे है। बोलो रामदेव जी महाराज की जय। तो केवे है आखिरी में, अरे मांग्या उतर, ए मांग्या उतर दिया झट परचा, मांग्या उतर दिया झट परचा, अनवी शीश निवाया। अरे मांग्या उतर दिया झट परचा रे, मांग्या उतर दिया झट परचा, अनवी शीश निवाया। केसुदास ने अरे सेवा बढ़ाई, केसुदास ने सेवा बढ़ाई, बटे लाखों जातरू आया रे साधु भाई, पिचमधरा रा गुण गाया। साचा वचन संतां कंठे कर लीजो, साचा वचन संतां कंठे कर लीजो, मगर मैं थान तपाया हो साधु भाई, पिचमधरा रा गुण गाया रे। बोलो रामदेव जी महाराज की।